जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। बेलादुला के शासकीय प्राथमिक शाला खरवानी के सरकारी स्कूल के छात्र छात्रा मन के शिक्षा के स्तर आखिर अतना कम कैसे हे, जेकर बर सरकार लाख जतन करथे और शिक्षा के स्तर सुधारे सेती करोड़ों खर्चा पानी की तरह बहा दिए जाथे। फेर सरकारी स्कूल ला भात खया स्कूल काबर कहे जाथे अउ प्राइवेट स्कूल के मुकाबला आखिर सरकारी स्कूल कैसे नइ कर पावत हे? सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की ग्राउंड रिपोर्ट। यह स्कूल में हमन ग्राउंड में पहुंचे हन, तो थोड़ा स्कूल के जो शिक्षा है, ओला थोड़ा कन जानकारी ले लेथन, का कुछ मतलब शिक्षा के स्तर है ओकर बारे में। चल दीदा, बताबे, तोर नाम बताबे, ठीक है ना? हाँ। कतना पढ़थस? तीसरी। तीसरी। का का पढ़ाए जाथे तोर स्कूल में, बता थोड़ा। स्कूल? हाँ, का का पढ़ाए जाथे, बता। मुख्यमंत्री कौन है? मुख्यमंत्री। हाँ? जाना? मुख्यमंत्री? ना। गांव के सरपंच कौन है, जाना? कौन है? सिदारी। त नाम बताना पहले। हाँ? नाम बताना पहले। सिदारी तो। सिदारी, चल ठीक है। और तो स्कूल के गुरुजी के नाम बता दो। चंद्रा। चंद्रा, पूरा नाम बता ना। पूरा नाम। पूरा नाम बता दो, स्कूल के गुरुजी के पूरा नाम बता। चंद्रा। चंद्रा नहीं तो सरनेम है ना जी। तो पूरा नाम नहीं पता है। कै साल हो गए स्कूल में पढ़ा था? हाँ? कै साल हो गए स्कूल में पढ़ा था? स्कूल सहा। कै साल? 6 साल। अच्छा, तो ओतका दिन में भी स्कूल के गुरुजी मन तो तोर नाम नहीं पता है? हाँ? ना। तो नाम बता ना, गुरुजी के नाम बता ना जी। खेल सिंह। खेल सिंह, हाँ, तो उसे बोल ना, खेल सिंह चंद्रा बोल, ठीक है ना? सिंह चंद्रा। हाँ, और का का पढ़ाथे पढ़ाई लिखाई में? पढ़ाई लिखाई में। ABCD जानथस? हाँ। हाँ, चल तो ABCD पढ़ के बता। A, B। कै अक्षर होथे ABCD में? ABCD। हाँ, कै अक्षर होथे? जानत हे? ये सरकारी स्कूल के लइका है, थोड़ा फोकस करे के प्रयास करबो, है ना भाई? तो बता ना जी। 26। 26 अक्षर होथे? हाँ। तै बता जी। 24। 24 होथे। तो आप मन देख सकत हवा, 26 जो ABCD रथे, ओहा कोई लइका कहाथे 26 अक्षर रथे कहाथे, कोई लइका कहाथे 24 अक्षर होथे। चल, 24 अक्षर पढ़ के बता। A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, O, P, Q, R, S, T, W, V, X, Y, Z। आप मन सुने होइहा, ओला क्रमशः पढ़ के मिलान कर सकत हा। ये सरकारी स्कूल के लइका है, जेमन ABCD ला कोई 26 अक्षर बतात हे, तो कोई 24 अक्षर बतात हे, है ना? है ना? तो चल, तो गुरुजी के नाम बता दी। विजय चंद्रा, खीर सिंह चंद्रा। हाँ, ठीक है। और गांव के सरपंच के नाम बता पूरा। सिदारिन डॉक्टर। पूरा नाम बता ना जी। नहीं आता। तो आप मन देख सकत हा, गांव के मुखिया कहे जाथे, जेला सरपंच, है ना, वो सरपंच तक के नाम भी सरकारी स्कूल के बच्चा मन ला नहीं है। तो आप मन देख सकत हवा, ये वीडियो के बारे में आप मन कमेंट कर जरूर बताहा। चल तैं बता जी, सरपंच के नाम बता। नीरा सिदारी। कौन कौन जानत हा जी सरपंच के नाम बेलादुला के? हाथ खड़ा करा तो, हाथ खड़ा करा। बेलादुला के सरपंच कौन है, कौन जानत हा? का नाम है बता, चल एती आ। हाँ, एती आ। एक छात्रा हाथ खड़ा करिस हे सम्मानपूर्वक। अतका छात्रा मत देख सकत हा, गांव के सरपंच के नाम पता नहीं है, है ना? एक छात्रा है। चल बता जी, का नाम है? का नाम है? प्रीति टंडन। तो हाँ, पिताजी के नाम बता। सनी टंडन। अच्छा, तो कौन सा कक्षा में पढ़ते? पाँचवीं। पाँचवीं। तो ये 26 अक्षर जो होथे, वो कौन सा अक्षर है? ABCD वाला? 26। वो बताइए, 24 अक्षर होथे कहीं? अल्फाबेट? हाँ, ये दे दो ना। गांव के सरपंच के नाम बता। डॉक्टर नीरा सिदार। हाँ, डॉक्टर नीरा सिदार, सुन सकत हवा, ये गांव के सरपंच, ठीक है। मुख्यमंत्री कौन है बता? मुख्यमंत्री, प्रधानमंत्री कौन? नरेंद्र मोदी। अब विष्णुदेव साय कौन है? तो ए विधायक कौन है, जानत हस? ठीक है। छप्पा जानत हस, पंजा छाप, पंजा छाप जानत हस ना? कमल छाप, का जानत हस ओकर बारे में? देख सकत हा, एक जनरल नॉलेज बात करत हन हम स्कूल के, तो सरकारी स्कूल के बच्चा है, तो सरकारी स्कूल के बच्चा मन कौन तरह के शिक्षा स्तर है, का बा सरकार शिक्षा ला लेकर के लाख जतन करथे, लाख प्रयास करथे, करोड़ों खर्चा करथे लइका मन के शिक्षा स्तर ला सुधारे के लिए। लेकिन आप मन देख सकत हवा, थोड़ा एकरे बारे में थोड़ा सर से एक ठा सवाल करना चाहत हूँ। सर, थोड़ा सा ये जो शिक्षा के स्तर के बारे में थोड़ा सा बात करे हैं, ओकरे बारे में थोड़ा सा बतलाए के प्रयास करे हैं। जैसे जनरल नॉलेज छोटे छोटे है, गांव के मुखिया सरपंच कोन है, आप मन सुने हवा, अभी थोड़ा सवाल करे हन कदवा, तो ओकर बारे में नाराजगी जाहिर मत करिहा, है ना? तो थोड़ा सा ओकर बारे में बता दहा, शिक्षा के स्तर अतना कम कैसे है? जे आप मन के स्कूल के गुरु जी के नाम ला भी पता नहीं है। शिक्षा के स्तर एकर बर कम है कि यहाँ आधा दिन लइका मन आथे, आधा दिन स्कूल नहीं आए। अच्छा। काहे माँ बाप हाजिरी मजदूरी करे, भट्ठा चल देथे, तो लइका मन के कंटिन्यू उपस्थिति नहीं हो पाए। अच्छा। ओकर नाम से लइका मन बहुत कम ही उपस्थित। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो वही बात ला कहिन हे, लइका मन जो जानत नहीं है, ओकर मतलब जो लइका मन के उपस्थिति भी है, तो मैं पालक मन से भी हम निवेदन करना चाहबो, है ना, कि अपन लइका ला सरकारी स्कूल में पढ़ात हे कि प्राइवेट में पढ़ात हे कि जेन भी स्कूल में पढ़ात हे, वह कंटिन्यू अपन समय सारणी, अपन टाइम टेबल में पढ़ावय। और सरकारी स्कूल या प्राइवेट स्कूल में अगर पढ़ात हे, तो ओकर होमवर्क है, ओकर तैयारी है, ओकर जो जांच पड़ताल है, पढ़ाई लिखाई, ओला भी समय में घर में भी जाके ओला अवश्य करे जाए। सीजी पंचायत न्यूज से रामकमल मनहर, छत्तीसगढ़ से।